ये कहानी है सन 1870 के आसपास धौलाधार की पहाड़ी में छिपे जिला चंबा की। कौन जानता था कि एक भेड़ें चराने वाले की लड़की प्यार के इतिहास में एक ऐसी गाथा लिख देगी कि दुनिया के लिए एक यादगार बन जाएगी। और किसे पता था कि एक जमींदार का लड़का प्यार में इतना बेबस हो जाएगा कि सुध-बुध खोकर बलिदान की एक अनोखी मिसाल कायम कर देगा। प्यार में मरने वालों की एक ऐसी दर्द भरी प्रेम कहानी है जो आज भी लोगों के दिलों को छू लेती है। हर्षिता, वो नहीं, ना वो, सिर्फ मैं और तुम। सिर्फ मैं और तुम। मैं चेंज करके आती हूँ। गरजेआ, ओ गरजेआ। जी बड़ी जाई। क्या करा दा था तू? जी, भेड्डां था चरा दा। भेड्डां ते छड़ी दियां, पहले इक कम्म कर, थोड़े जे लकड़ू चीरी दे, अंदर इक भी लकड़ू नहीं बचेआ। ठीक है बड़ी। गरजेआ। जय जय महाराज। जय जय, जय जय। एड़ा कर। जी। लेखू ते ऊन लेने आ। अच्छा महाराज। और एड़ा कर यार, झट आया। अच्छा जी। फुलमू, चल बच्चा। राजू। ले यार चाचा जी, तंबाकू पिया। दो नारां ओ लोको लिश्कदियां तलवारां, तलवारां। दो नारां ओ लोको लिश्कदियां तलवारां, तलवारां। दो नारां ओ लोको। जय जय, जय जय। जय देवा। लिश्कदियां तलवारां, घर बंडी लै, घर बंडी लै, घर बंडी लै हो सौकणी, खूहे दा बंडी लेआ पानी। तिलकुआ। पानी। ओ तिलकुआ। ओ मोया, झूरी बाद च गायां, पैहले मेरी दराटियां चंडी दे। गरजेआ, ए झूरी गाने दी आदत तां मरी नहीं जानी। लिया तेरियां दराटियां चंडी देऊं। ए झूरी गाने दी आदत तां खरी ऐ ना, पर मोया कोई देही झूरी ला के धूड़ू बाबा भी प्रसन्न होई जान, कने बरखा करी देन। तोहें ठीक गला दे, देही झूरी ते गानी पौनी, बरखा नहीं हुई तां फसल तबाह होई जानी। छड्ड इन्हां गल्लां तिलकू, मेरी दराटियां चंड। पैहले ते मेरी दराटी चंडी से 2 दिन भी नहीं चली। घसीटू रामा, जे घाऽ बड्ढने दियां दराटियां ने लकड़ू बड्ढगा ना, तां धार 2 दिन तां क्या 2 घड़ी भी नहीं चलनी। ओ तिलकुआ, इसे दा कम्म रामे ने करेआ, पैहले मेरी दराटियां चंडी दे। भाई, क्या गल्ल ऐ? अज्ज महफिल बड़ी शोर च बजदी। जय जयकार जी। जय जय, जय जय। ओ तिलकुआ, मेरी कुहाड़ी सेकी थी? हाँ महाराज, मैं तो काल की सेकी री, तुसां ही नहीं आए। ओ गरजेआ, सुनेआ तेरी लाड़ी पट्टू बड़े अच्छे बनांदी। ओ कदी कोई इक अद्धा पट्टू सांझो भी बनवाई दे। चकोर नहीं सही, सादा ही हो जाए। जी, जी कारदार जी, इस बारी पैहला पट्टू तुसां ही भिजांगा। ठीक है। भाई तिलकुआ, दे मेरी कुहाड़ी। लो महाराज, तुसां दी कुहाड़ी। तिलकू, तू धार बड़ी अच्छी लांदा। गरजेआ, पट्टू जरा गरम होना चाहिदा। हाय, फुल्लू, अज्ज तो इन्हां भेड्डां तंग करियै रखी ता। क्यों? होया एह् फुल्लू कि मेरियां कुछ भेड्डां परले फाटे बड़ी गेइयां सी। बड़ी मुश्किला घेरी घारी के घरे तक छड्डी के आया। पर बाकी दियां भेड्डां? हां, हुन तां घरे पुज्जी गेई होनियां। हां, घरे पुज्जी गेई होनियां। तां हुन क्या करने आया इत्थों? मैं तेरी घाऽ दी गड्डिया चुकाना आया था। आहा, गला दा तां इ'यां ऐ जि'यां मेरी गड्डी चुक्की के घरे छड्डी आऊंगा। फुल्लू, तू गला, सच्ची मैं तेरी गड्डी चुक्की ने घरे छड्डी आऊंगा। ज्यादा गल्लां मत बनांदा, गड्डी चुकाई दे। चल। आओ, आओ, क्या करदा? क्या करदा? होई गई ना मेरे जाने जो आफत। हाय मेरी माए। जमको। हां जी। ओ अज्ज अंगने दी लपाई भी करनी है, कने क्यारिया दी लपाई भी। अंगने दी लपाई तां मैं करी देंगी, पर नंदाई तां। ओ पता है, पता है, तेरे गोडे पीड़ रैंह्दी है। पर इ'यां करें, क्यारिया दा कम्म हरिये ते कराई लेआं। ते फुल्लू कुत्थै ऐ? सै सिमरो कन्नै पानी लैना ऐ गई ओ। अच्छा, मैं भी तिलको बाल जाई आऊंगा। ते कुछ भेड्डा दे बारे च गला दा। अरे फुल्लू, जीगा दस्सना तां भुल्ली गेई। कुंजी कर। कल ताई अम्मा ने गला दी थी। क्या गला दी थी? तू दसदी क्यों नहीं? कल ताई अम्मा ने गला दी थी कि तिज्जो पारले ग्रां दे मुंडे रिश्ता आउदा। क्या? मैं मान? ते गला दे थे, मुंडा तो बड़ा सुनक्खा ऐ, 50 तो भेड्डां हन, बड्डी बड़ी जमीन ऐ, पर इक गल्ल ऐ, मुंडा भेड्डां ही चरांदा, बांसुरी नहीं बजांदा। पर तू केह् बात होई? मैं तो झूठ ही गला दी थी। तेरे गलाने दा क्या मतलब है? मतलब भी मैं समझां, एकदम गुड़ साई मिट्ठा है। तू साफ साफ क्यों नहीं गलांदी? साफ गल्ल है कि रांझे दी बंसी सुन ले ते मुहार ही बदलाई जांदी। जे बांसुरी इतनी खरी बजांदा कि कुसी दे भी हाव भाव बदली जान। ओहो, अच्छा, जे कुसी औरत दे हाव भाव बदली जाए, तो तेरा क्या होगा? तेरा क्या होगा मतलब? मतलब ये कि पानी लेके घरे भी जाना है। राजू, ओ राजू, राजू। हाँ ताऊ। कुत्थै चलेआ तू? कुतै नहीं। ना फिर भी दस, चलेआ कुत्थै तू? मैं ओह्दे बल चलेआ, सत्तुए बल। ओ कदी कम्मे काजे पर ध्यान दिया कर। कुछ कम्मे काजे बारे पता है तुज्जो? उस बल किन्नियां भेड्डां न, कुण कुत्थै क्या कम्म करदा? तुसें भ्यागा भ्यागा क्या खाई लेआ, जेह्ड़ा इन्ने जोरा जोरा ने गला दे? हुन तू कुत्थै चलेआ? अंदर चल, अपना कम्म कर। अंदर के जा? कजो बेचारे जो भ्यागा भ्यागा झिड़का दे, अपना तो पता नहीं है। सांझ हुई नहीं कि पीना बही गया। अच्छा भाभी, मैं चला। संझा दी छन्नी दी रोटी बनानी रखनी, कन्नै साग भी, मैं ही नहीं खांगा। ठीक है, ठीक है, तू जा। चढ़ा, चढ़ा, और से चढ़ा जो। पर जैलू बापू को पता चलना ना, तो सोटिये कन्नै मारना जो, सोटिये कन्नै। ठीक है, ठीक है, हाले छोटा ही है, जैलू बड्डा होई जांगा, अपने आप दिक्खी लैंगा। तुस अंदर चला, बापू तुहां जो सदा दे थे। बगाड़े मुंडू। रांझू, तू ये बांसुरी मत बजाया कर। कजो? बस बोलिया ना, मत बजाया कर। पर तुझे तो मेरा बांसुरी बजाना बड़ा अच्छा लगदा। तू समझदा क्या नहीं रांझू? जैलू भी मैं तेरी बांसुरिया दी आवाज कन्नै मेरा दिल करदा मैं तेरे बाले बैठी रेहां, कन्नै तेरी बांसुरी सुनदी रेहां। चल फुल्लू, इसते इक गल्ला दा पता लग्गेआ कि तिज्जो मेरा बांसुरी बजाना बड़ा अच्छा लगदा। चल हट, मैं देआ थोड़ी गलाया। अच्छा फुल्लू, इक गल्ल पुच्छां? हाँ, पुच्छ। फुल्लू, तुझे नहीं लगदा कि असां दोनों हमेशा इक दूजे कन्नै रहिए? सच फुल्लू, हुन तां इ'यां बी दो तन कन्नै इक मन आह्ली गल्ल ऐ। फुल्लू, मिगी तेरे बगैर कुछ भी अच्छा नहीं लगदा। मिगी इस बने दे हर बूटे बूटे बिच, इस ठंडिया हवा च, इस बगदे पानियै च, पारस, चाय पी लो। अर्शिता, ये मोहब्बत भी ना बहुत अजीब सी चीज है। प्यार में एक छोटी सी छोटी चीज भी कितनी खूबसूरत लगती है, है ना? अब जैसे तुम्हारे हाथ की बनी है चाय। हाँ, वाह। हर्षिता, अब इस कहानी को लो ना, इसमें प्यार करने वाले अपनी सुध-बुध खो बैठे हैं। हर्षिता, ये हिमाचल ना बहुत ही रोमांटिक जगह है, है ना? सच, बहुत ही रोमांटिक है। लेकिन मैं ये सोच रहा हूँ कि ये फुलमो और राजू का क्या हुआ होगा? हम यहाँ किताबें पढ़ने आए हैं हनीमून पर? Of course darling, of course. लेकिन बस थोड़ी देर, हाँ, प्लीज। फुलमो, आटे गुन्नी दे। ये क्या कीता तू? पहले दूध बाली दित्ता, हुन आटे च पानी पाई दित्ता। तेरा ध्यान कुत्थै रैंह्दा? मुक्की गेआ ऐ तू तां। दे दे कमांगी तां गां कि'यां चलना? तू तां साढ़ा नक्क बढाना। सुना दी मैं क्या गला दी तिज्जो? फुलमू, मैं क्या गला दी? सुना दी? तां नहीं सा कुड़िया जो क्या होई ऐ। रंग च रंगोया जालमा, तेरे रंग च रंगोया जालमा, हुन तेरा होया जालमा, तेरे रंग च रंगोया जालमा, तेरे रंग च रंगोया जालमा। झाती मारी के तू खूब सताया जालमा, झाती मारी के तू खूब सताया जालमा, तेरे रंग च रंगोया जालमा। तेरे रंग च रंगोई बालमा। इक बारी भी ते मिंजो नी सदाया जालमा, इक बारी भी ते मिंजो नी सदाया जालमा, कुटी कुटी के मैं रोया जालमा। कुटी कुटी के मैं रोई बालमा। तेरे रंग च रंगोया जालमा। तेरे रंग च रंगोई बालमा। तेरे रंग च रंगोया जालमा। तेरे रंग च रंगोई बालमा। फुलमू, मैं तेरे रंगे च रंगोई गया। तेरे बिना मिंजो सब कुछ फीका फीका लगदा। बापू मिंजो छड्डी दे, बापू मिंजो छड्डी दे, बापू, बापू मिंजो छड्डी दे, बापू, बापू मिंजो छड्डी दे, बापू मिंजो छड्डी दे, बापू, बापू। तेरा बापू बड़ा भारी नाराज होया। और लेई देई ने ना, कारदार गल्ल संभाली लेई। कने इक गल्ल होर दस्सां, इस साल ना अहां दियां भेड्डां बड़ी भारी हो जानियां। ओह् कि'यां? सही तो लग्गेआ दस्सना, इस साल अहां दियां बड़ी भारी भेड्डां सूनियां। ते भेड्डां तो अपने आप बधनियां कि नहीं? समझे ना मेरी गल्ल? कने इक गल्ल होर दस्स भाई, तुझे पता भी है भी कुछ जो कितनी भेड्डां दित्तियां? कोई हिसाब, कोई कताब? मिंजो किसी हिसाब कताबे बारे नहीं। चल, चल, ते कोई गल्ल नहीं, कोई गल्ल नहीं, मैं समझाई दिंदा। ते इक दाएं सुनेआ है, इक, दो, त्रै कने चार। चार भेड्डां दित्तियां हां जुल्फिया जो, कुछ जो? जुल्फिया जो। हां, कने इक तां दो, रब तेरा भला करे, एह् दित्तू दियां असां पूरने जो। हां, चार कने दो, छे होई गेइयां। छे, बिल्कुल, बिल्कुल, बहुत वधिया, बहुत वधिया। कने इक भेड दित्तू दी असां दुर्गे जो। दुर्गे जो भेड नहीं दित्ती ओह्, ओह् जो छेल्लू दित्ते आ, छेल्लू। छेल्लू दित्तू आ? हां। अच्छा? हां, सैनिक काला देआ जिदे च ओह् चिट्टे चिट्टे। अच्छा, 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 हां, या, ठीक आ, ठीक आ, ठीक आ। तां मैं दोबारा करदा हां। इक, दो, त्रै कने चार। चार दित्तियां जुल्फिया जो। कने दो, इक ते दो, दो दित्तियां पूरना जो। कने इक दुर्गे, दुर्गे। ओ बधिया, गल्ल तां सुन मेरी। पैह्ले एह् दस्स, भई हिसाब कताब भी होंदा किश जो? मिंजो नहीं होंदा हिसाब कताब कुछ। बिल्कुल नहीं होंदा। ओ मिंजो देख, तू कोतर 100 तक हिसाब कताब होंदा मिंजो। समझेआ? तां इ'यां है भई देख, हिसाब कताब जी ना बिल्कुल पक्का होना चाहिदा। हिसाब कताब ना प्यो पुत्तरे दा भी होंदा है कि नहीं? समझी गल्ल? तां मैं दोबारा तुझे हिसाब लगे दस्सना होना है, गिनदा रेहा तां है। ठीक है। इक, दो, त्रै कने चार। चार भेड्डां दित्तियां असां जुल्फिया जो। इक कने दो, दो दित्तियां दुर्गे जो। ना, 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 दुर्गे जो नहीं, पूरना जो दित्तियां। हैं? ये दुर्गे जो। छोटे बधिया। ओ छोटे बधिया। ओ ले फेर ही गया। ए 4-6 दा चक्कर नहीं है। ए जरूर 6-4 दा चक्कर होना है। चल ओए कारदारा चल। फुल्लू, ओ फुल्लू। क्या होया तुझे? रांझू। हाँ? बोल। बोल। रांझू, असां जो नहीं मिलना चाहिदा। नहीं मिलना चाहिदा? नहीं, मतलब? फुल्लू? फुल्लू, नहीं मिलना चाहिदा मतलब? रांझू, जदों लोकां जो पता चलना, तां तियां साडा मजाक उड़ाना। तिंजो तो कोई कुछ नहीं गलाना। तू ठहरेआ जमींदारा दा पुत्तर, पर मेरा जीना तो मुश्किल होई जाना। फुल्लू, तू कदियां गल्लां करा दी? तुझे होई क्या गया? तुझे मेरे ते भरोसा नहीं है? मिंजो तिज्जो पर जरा भी शक नहीं है, पर ग्रां दे लोग, ना तेरा बापू, नहीं, अगर तुझे मेरे ऊपर जरा भी शक है, तो ले, अपने हत्थां ने मेरा गला घुट्टी दे, पर मैं तेरे बगैर नहीं रही सकता। तू सच्चा है? फुलमू, एह ग्राएं दे लोक, मेरे मां-बापू, कोई भी सांझो इक दूजे ते अलग नहीं करी सकदा। रांझू, तू समझदा कैं नहीं? दिया बड्डा हो या छोटा, हम तां तितलियां ते ही चलदे। फुलमू, पर कदी-कदी तितली भी दिए जो बुझाई दिंदी है। रांझू, तेरा मेरा मेल नहीं होई सकदा। तू मिंजो भुल्ली जा, मिंजो मेरी कसम, मिंजो भुल्ली जा। जय जय बधिया जी। जय जय, जय जय। तमाकू पिया दे दा। ठंडी है पई, अग्गी जो बालना कितना आसान हुंदा, कने बलिया जो बुझाना बड़ा भारी मुश्किल। पर बधिया जी, जेहड़ी अग्ग बाहर बला दी, तिहा कि'यां ठंडा करगे? अग्गी दा केह भरोसा? उसी घरे भड़की जाए तां कक्ख नहीं छड़दी। कल्ला जो अग्ग जी तुहां दे घरे भड़की जाए तां सब कुछ सुआह करने रखी देंगी। क्या मतलब? मतलब एह कि छोटी जेही छिड़ंग तुसां दे घरा जो टोला दी। ओए, अग्ग लगे तिज्जो, तू गलाना केह चांहदा? मैं केह गलाई सकदा जी? मैं तां गरीब आदमी, तुहां दे टुकड़े पर पलने आला। मैं भला किश गलाई सकदा? गला दे तां ग्रां दे लोक। रंजू दे बारे च, रंजू फुलमू दे बारे च। ओए कारदारा, जो कुछ तैं गलाना, साफ साफ गला। साफ गल्ल एह है ना जी कि रांझू तिहा दो टके दिया फुलमुआ कन्नै रास रचा दा। सारे ग्रां आले थू थू करा दे। ओए कारदारा, क्या गला दा तू? बधिया जी, जे मेरे गले पकड़ी ने गल्ल बनी जांदी ना, तां मिंजो भाएं तुसां फाही लटकाई देआ। जे मैं झूठ गलां ना, तुहां दा जुट्टा कन्नै मेरा सिर। मैं बिल्कुल सच गला दा जी। मैं अपनी अक्खीं दिक्खेआ। ते दोनों गले थे चिपटो दे गले, जीने मरने दियां कसमां खा दे थे। बधिया जी, जे तुहां हुन संभाल नहीं ना कीती, तां बड्डी भारी गड़बड़ हो जानी। मैं दस्सी तां बड्डी भारी गड़बड़। लेआ जी, लेआ, लेआ। आई गे छोटे जगीरदार साहब। क्या है रंजू? कारदार क्या बोला दा? इक गल्ल कन्न खोली ने सुन ले, जे अज्ज दे बाद मेरे कन्ना च तेरे बारे च कोई भी एड़ी जेड़ी गल्ल पुज्जी, तां मेरे ते बुरा कोई नहीं होगा, समझा? ओए, ये आवारागर्दी बंद कर, कन्नै अपने कम्मां पर ध्यान दे। चल अंदर। ओए कारदार, अज्जै ते बाद तैं रांझुआ पर पूरी नजर रखनी। जे तू रांझुआ दे बारे च कोई भी एड़ी जेड़ी गल्ल दिखगा या सुनगा, तां इकदम मिंजो आइने दस्सेआं। धन्न बधिया जी, धन्न। मैं भला तुहां ते बाहर कदी जाई सकदा? तुहां दा हुक्म मेरे सर मत्थे। जय देवा चाचा। जय देवा। चाचा जी, कितनियां भेड्डां न फिर तुहां कोल अजकल? 20-25। तां चाचा जी, तुहां इक होर भी गल्ल सुनी? नहीं। क्या जमाना आई गेआ ऐ, ना कुसै गी शर्म रेही ओ, ना हजा। कलयुगै दा चक्कर ऐ। ओ भाई, कुस जो निं रेही शर्म। ओ तू कुत्थू रैंह्दा ओ तिलकुआ? तुझो पता ही निं ऐ रांझू कन्नै फुलमू च कितना डूंह्गा प्यार ऐ चलेआ। फुलमू और रांझू, एह् तां कदें होई निं सकदा। कुतै मिट्टी दा घड़ा ते कुतै पितले दी गागर। बिल्कुल सच। फुलमू कन्नै रांझूए दा चक्कर चलेआ। आओ ए, जमींदार होरी जो पता? एह् तां पता निं भई जमींदार जो पता ऐ कि निं पता ऐ, पर जालू जे जमींदार जो पता लगना ऐ ना, तां गजब होई जाना ऐ। मिंजो तां गरजे पर तरस औदा। इते दी लुआद होने ते तां बेलुआद ही खरा ऐ। क्या गला दे मेरे भाऊ दे बारे च? महाराज, मैं कुछ निं गला दा, एह् ही गला दे। क्या गला तू? नहीं जी, मैं नहीं जी। एक गल ध्यान नाल सुन लो, कुछ गलाने तो पहले सोची लिया करो कि कुस बारे क्या गलाना है। फिर मत गलांदे कि रणवीर जो गुस्सा बड़ा जल्दी आई जांदा। चमको, हुन तां इस ग्रां च जीना ही मुश्किल होई गेआ। तू ठीक गलांदा बापू, लगदा ग्रां छड्डी के जाना पौना। ग्राएं दे पुत्तरा, कुत्थै ऐ तू? सारा दिन आवारागर्दियां करदा रैह्ना। कुड़ी देखो ते स्याल, ऊपरे ते तू धोआ देई के रखी ता। सारे ग्रां आह्ले पता नहीं क्या क्या गल्लां करा करदे। फुलमू दे बारे च बुरा भला गला करदे। हुन तां लगदा कुतै जाइयै मुंदे प्राण देना पौने। दिक्खा जी, तुहां देह दियां गल्लां मत करा। साढ़ी फुलमू ना देह दे कोई कदम नहीं चुक्की सकदी। देख फुलमू, तेरा घरा ते बाहर जाना बंद। जे मैं अज्जा दे बाद तू रांझू कन्नै दिक्खी ना, तां मेरे तो बुरा कोई नहीं होगा। कारदारा, थकी गए अज्ज। बड़े भारी थके जी। जय भतिया जी। जय जय। रत्तो, इस बारी तेरे ब्याजे दे टके नहीं आए? भतिया जी, दो भेड्डां मरियां मेरियां, तां मैं थोड़ी ब्याजे दे टके नहीं दे सकेआ। चलो ठीक है। एड़े थोड़े होंदा, ठीक ठीक बेल्लै दस। दो तिन्न दिन बाद देंगा भतिया जी, थोड़ी ब्याजे दे टके मैं। इस दो टके माह्नू ने क्या गल्ल करनी? धेले दी बुड्ढी कन्नै टके सिर मुनाई। भेड तां भेड, मिंगण भी उठकी। ओ दिक्खा, दिक्खा महाराज, दिक्खा। इज्जत तो ना दिखदा। हरिया, अपनियां भैनां जो समझाई लै कि मेरे भाऊए ने मिलना जुलना बंद कर दे, नहीं तां अंजाम ठीक नहीं होना। रैह्ना झोपड़िया च, कन्नै ख्वाब मैह्ला दे। चला जी, चला, चला, चला। ओ चला महाराज, चला, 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 चला। ओ रांझू, रांझू। क्या होया? रांझू किधर है? अंदर, अपने कमरे च। रांझू, शक्ल दिक्खो इसदी, गाई सही। तेरे करतूतां दिक्खो इसदियां। ओए, तेरा दिमाग काम नहीं करदा? ओ, मैं तिज्जो ने बोलना ना, तू सुना ना कि नहीं? बाहर पूरे ग्रां च साढ़ी बेइज्जती कराई के चुपचाप तू बैठे हो। दिख, हाले कुछ नहीं बिगड़िया। उस फुलमू ने मिलना जुलना बंद कर दे। घट्टो घट्ट अपना नहीं, ते अपनी मां प्यो दी इज्जत दा ख्याल रख। ओ, मैं तिज्जो ने बोलना ना, तू सुना ना कि नहीं सुना ना कुछ? लगदा ऐ मेरियां गल्लां दा तेरे पर कोई असर नहीं होदा। जे तू अज्ज तो बाद फुलमू ने मिलना जुलना बंद नहीं कीता, तां मैं तेरियां लत्तां तोड़ी के तुझे घरे बठाईंगा, समझा? रांझू, तू इन्हां सारियां दा गलाया मन्नी क्यों नहीं लैंदा? भाभी, हुन मेरे बस च कुछ नहीं है। क्या नहीं है तेरे बस च? इक फुलमुआ वास्ते तू सारे टब्बरा जो दाए पे ला दा। मिंजो तो कुछ भी खरा नजर नहीं आंदा। भाभी, इक गल्ल गलां, मिंजो कल्ला छड़ी। ठीक है रांझू, हुन तोड़ो बाबा ही तुझे अक्कल देंगा। इस बेले इत्थों? हाँ, मैं तेरे ने कुछ गल्ल करनी ऐ। तू इत्थों कचो आया? कुसी देखी गया था? मैं कुसी ते नहीं डरदा। राजू, यहाँ लुकी छुपी के मिलना ठीक नहीं है। तू मेरी गल्ल सुनदी कैं नहीं? मैं तेरे बगैर नहीं रही सकदा। बस, मिंजो नहीं पता। मैं तेरी खातर इज्जत दा क्या, जान भी दे सकदा। तू मेरी गल्ल मन, मैं अपने बापू जी राजी कर लैंगा। राजू, तेरे मेरे प्यारे दा इतना ही समां था। ऊपर आले लेखे चो कुण मिटाई सकदा? ये इक छोटा जिहा सुपना था, जेड़ा टुटी गया। ये तू क्या गला दी? सुपना टुटी गया? नहीं पुन्नू, नहीं। राजू, तेरे कन्ने ब्याह करके कोई भी कुड़ी खुश रही सकदी। तू कुसी होर ने ब्याह करी सकदी? राजू, कुसी जो मनै च बिठाई के भुल्ली जाना कितना मुश्किल है। तू मेरी चिंता मत करदा, मैं तेरी यादां च घुली घुली के मरी भी गई ना, तां भी कोई बड्डी गल्ल नहीं। राजू। राजू, बस। तू जा। रांझू, तू इस वेले कुतों ते आ दा? अम्मा, वो मैं तिज्जो कितनी बारी समझाया मैं, तू तिसा मुइया ने मिलना क्यों नहीं छड़ी देंदा छोरुआ? अम्मा, मेरी इक गल्ल ध्यानै ने सुनी लिया कि मैं वो सब कुछ छड्डी सकदा, पर फुल्मू जो नहीं छड्डी सकदा। तेरी इतनी हिम्मत कि तू मेरे ने इतनी ऊंची आवाजा च गल करा दा? अम्मा, ये सब तेरे लाड़े पैरा नतीजा है। जे तू मुझे बार बार ना रोके होंदा, तां दो थप्पड़ां मारी के सारा पैर कड्ढी दिंदा मैं। इस बेले क्या शोर मचा रहे? बस, यही कसर बाकी थी। साढ़े रांझू जी पहले तो फुलमू ने दिने दिने मिलदे थे, आजकल राती मिलना भी शुरू करी दित्ता। कन्नै एह् आखदे न बापू, ऐसा दिन दूर नहीं जिस दिन सा कुड़ी साढ़े सिरे पर आई बेही जानी। कन्नै असां कुसै जो भी मुंह दिखाने लायक नहीं रहना। मुंह दिखाने लायक क्यों नहीं रहने? मैं दिखदा, अज्ज दे बाद घरै दे बाहर नहीं निकलदा। इक गल्ल कन्न खोलियै सुन लैओ, अज्ज दे बाद इसदा खाना पीना बंद। जे अज्ज दे बाद एह् कि'यां भी घरै दे बाहर निकलेआ, तां मेरे ते बुरा कोई नहीं होगा। रणबीर। जी बापू। इस कारदारे जो बोल, कल भ्यागा तड़के तड़के मुंडा जो लेई मेरे कोल पुज्जे। ठीक है बापू। भाटिया जी, क्या जी भाटिया जी? भाटिया जी, भाटिया जी, भाटिया जी, परो थोड़ी आई बोले। ओए कारदारा, अंदर जाई ने खाने पीने दा इंतजाम कर। खरा जी। जय देवा, जय देवा परोह्त जी। जय देवा महाराज, होर ठीक हां जी? हां, बस खरे महाराज। कुशल मंगल ऐ? तां तुहां दा संदेसा आया था मिंजो, कन्नै मैं झट्ट ही चले आया। पर एह् दस्सा कि गल्ल क्या ऐ? गल्ल एह् परोह्त जी कि मैं चांह्दा तुसां रांझे दे ब्याह वास्ते कोई कुड़ी दिक्खा। राजे दे घर मोतियें दा काल, तुसां मूंह ते गल्ल तां कड्ढा, फिर दिक्खा मैं क्या करदा। ओह् सर्जन सिंह ऐ ना, सर्जन सिंह। कौन सा, पारले ग्रां वाला? आहो, पारले ग्रां आह्ले सर्जन सिंह जमींदार। हां, हां, हां। इन्हां दी दिक्खो जी, कोई 400-500 तां भेड्डां। हां। है जी? कन्नै कोई 10-12 बीघे जमीन। उसदे उप्पर इतना बढ़िया बड्डा छैल मकान। इन्हां मिंजो पैह्ले भी गल्ल कीती ही रांझू दे ब्याह ताईं। जे तुसां हुक्म करन, तां मैं गल्ल करां पक्की तिन्हां ने। परोह्त जी। जी। कुड़ी बड़ी सुनक्खी होनी चाहिदी। ओ तू अंदर चल। कुड़ी बड़ी सुनक्खी होनी चाहिदी। जा अंदर जाइयै दुद्ध भेज। मैं ते अजें क्या गलाया? ते अज्ज क्या गलाया? तां ठीक ऐ परोह्त जी, तू इ'यां करा, भाई जाई ने ब्याह दी गल्ल पक्की करी लेआ। राजी। हां, तो परोह्त जी, तुहां ऐड़ा करा। जी, हुक्म महाराज। भाई, ब्याह दा मुहूर्त दिक्खा। शनि, मंगल, बुध सतमें च। एह् बनी गल्ल जी। बनी गेई? बनी गेई। केह् ध्याड़ी बना दी? एह् बनी जी इसी म्हीने दा दूआ सत्त, तिथ दा आखरी ध्याड़ा। दूए सत्त दा आखरी ध्याड़ा? ना, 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 पंडित जी, एह् तां बड़ी दूर चली गे तुहां। मैं चांह्दा भी रांझू दा ब्याह इसी हफ्ते होई जा बस। जेह्ड़ा हुक्म। इस हफ्ते दा दिक्खो तुहां। हां। चौथा मंगल, एह् अठमां शनिचर, एह् कुछ उप्पर थली आई गेआ। दिक्खा परोह्त जी, एह् मंगल और शनिचर दा छड्डा तुहां। जी। मैं चांह्दा भी ब्याह इसी हफ्ते होना चाहिदा, एह् दिन निश्चित करी लै तुहां। ते जेह्ड़ा हुक्म महाराज। हां। एह् बनी गेआ जी। इसी हफ्ते दा आखरी ध्याड़ा बनेआ। आखरी ध्याड़ा? जी। तां ठीक ऐ फिर, तुहां जाई ने ब्याह दी गल्ल पक्की करना। तां ठीक ऐ, मैं जांदा सर्जन सिंह बाल कन्नै गल्ल करी लैंदा पक्की। हां, ठीक ऐ। अच्छा जी, तां फिर देआ हुक्म। हां, जय देआ जी, जय देआ। जय देआ महाराज, जय देआ। हां, रणबीरिया। जी बापू। ऐड़ा करां, ब्याह दी त्यारी करां हुन। मैं चांह्दा ब्याह जेह्ड़ा करे दम होया। ठीक ऐ बापू। खूब ढोल ढमाके दा इंतजाम होना चाहिदा। ठीक ऐ बापू। कोई कमी नहीं होनी चाहिदी ब्याह च। ठीक ऐ। हां, जाओ जरा त्यारी करां। ठीक ऐ बापू। इक गलास लेई जा। ताई, फुल्लो कुत्थों ऐ? अंदर ऐ। सिमरो, इसा कुड़िये तू ही कुछ समझा, क्या पता तेरे गलाने ने कुछ फर्क पेई जाए। अच्छा ताई। फुल्लो, फुल्लो, एह् तुझे क्या होई गेआ? इस अपनी क्या हालत बनाई ली हो? तू अपने आप समझांदी कैं नहीं? फुल्लो, मैं मनदी कि तू रांझू ने बड़ा भारी प्यार करदी, पर जे रांझू अपने मां प्यो दे खातिर किसी होर से ने ब्याह करने त्यार ऐ, ते क्या तू अपने आप नहीं समझाई सकदी? इयां भी ऊपरे आले दे लेखे कुण मिटाई सकदा? कुछ भी हो, जे जिंदगी कटना ही पौनी, चाहे हंसी के कट या रोई के। सवाल जिंदगी कटने दा नहीं ऐ सिमरो। रांझू दे बगैर साह लेने दी भी नहीं सोची सकदी। आखदे, झाकां की जो मारदे। लो हत्थ बुटने दे लायां फुल्लमू, गल्लां होई बीतियां, होई बीतियां मेरी जान फुल्लमू, गल्लां होई बीतियां। बट्टना तां लानी तेरी सखी भाबियां, तेरी सखी चाचियां, जिन्हां दे मने बिच चाऽ ओ रांझू, गल्लां कियां बीतियां, कियां बीतियां मेरी जान रांझू, गल्लां कियां बीतियां। पाड़ुए सुगाड़ुए तू की जो झांकदे, झाकां की जो मारदे। लो हत्थ बुटने दे लायां फुल्लमू, मेरा ब्याह रचेआ, ब्याह रचेआ मेरी जान फुल्लमू, मेरा ब्याह रचेआ, मेरा ब्याह रचेआ। हुनी बो परोते तेरा ब्याह लिखिया, रांझू ब्याह लिखिया। कुनी बो कीती कूड़े माई रांझू, गल्लां कियां बीतियां, कियां बीतियां मेरी जान रांझू, गल्लां कियां बीतियां, गल्लां कियां बीतियां। पुलें दे परोते मेरा ब्याह लिखेआ, ओ जानी ब्याह लिखेआ। बापू ने कीती कूड़ माई जिंदे, गल्लां होई बीतियां, होई बीतियां मेरी जान फुल्लमू, गल्लां होई बीतियां, गल्लां होई बीतियां। जिनी बो परोते तेरा ब्याह लिखिया, रांझू ब्याह लिखिया, उस दी ना पावे कदे पूरे रांझू, गल्लां कियां बीतियां, कियां बीतियां मेरी जान रांझू, गल्लां कियां बीतियां। गल्लां होई बीतियां। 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 चरखा कतां सुट्टेआ? फुलमू, पानिया दा घुट्ट तां पिया बच्चा। फुलमू, कुत्थू ऐ? पानिया दा घुट्ट तां पिया बच्चा। सुना दी, मैं क्या गला दी? पता नहीं कुत्थे रैंह्दी ऐ। जान भी तां। फुलमू, हाँ मेरा बच्चा, फुलमू, ओ फुलमू, उठ मेरा धी, उठ मेरा बच्चा, ओ फुलमू, ये क्या होया तुझे? ओ फुलमू, फुलमू, ओ हरिये, हरिये, आ गया दिक्खा, आया, ओ बंटी, आ गया, चलो, केह् मेरे धी दिक्खा, ओ फुलमू दे बापू, आ गया। मेरी धी, दिक्खनी है क्या आया, दिक्खनी है मेरी धी है, दिक्खनी है मेरी धी है क्या आया। वारें वारें रांझू दी जंज चली, भाइयो जंज चली। पारें पारें फुलमू री लाश पाइयो, गल्लां होई बीतियां। रोको कहारो मेरी पालकिया। रोको कहारो मेरी पालकिया। फुलमू जो लांबू लाणा पाइयो, गल्लां होई बीतियां। बाएं हत्थें रांझू चिता वो चीणी, भाइयो चिता वो चीणी। दाहिने हत्थें लाया लांबू फुलमू, गल्लां होई बीतियां। गल्लां होई बीतियां, गल्लां होई बीतियां। जलती चिता में कूदकर रांझू अमर हो गया। तोड़ गया समाज के बंधन और रांझू फुलमू के प्यार को सदा सदा के लिए एक यादगार बना गया। तेरे रंग च रंगोई बालमा, तेरे रंग च रंगोई बालमा, हुन तेरी होई बालमा, तेरे रंग च रंगोई बालमा। तेरे रंग च रंगोया जालमा, तेरे रंगे च रंगोया जालमा, हुन तेरा होया जालमा, तेरे रंगे च रंगोया जालमा, तेरे रंगे च रंगोया जालमा। तेरे रंग च रंगोई बालमा, तेरे रंग च रंगोई बालमा, हुन तेरी होई बालमा, तेरे रंग च रंगोई बालमा। तेरे रंग च रंगोया जालमा, तेरे रंग च रंगोया जालमा, हुन तेरा होया जालमा, तेरे रंग च रंगोया जालमा, तेरे रंग च रंगोया जालमा।